हेलो, जय श्री कृष्णा सा, राधे राधे। आप सबने प्रणाम। माँ कुंजल कथा कहानियों में आपका स्वागत है। आज मैं आपने दशा माता की आठवीं कहानी सुनाऊं। आप लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करो। दो सासू बवां ही, जो बे दशा माता की कहानी सुने, कहानी सुने। बेटो दिसावर कमाबा गियोड़ो हो, बे जियां ही कहानी सुनबा बैठी, बेटो आयगो, आर दरवाजो बजायो, माँ दरवाजो खोल। जर बा माँ कियो बहू ने के जार दरवाजो खोलो। जर बा बहू कहानी सुनती सुनती बीच में उठ गई, उठ दरवाजो खोल्यो। जर दशा माता को अपमान हुगो। जर वो बेटो घर में बड़्यो, एक दो दिन तो सही रियो, और बस बीकी तो बुद्धि फिरी जको घर में काई करतो, गिरे गिरे करतो, ई लुगाई ने बारे निकाल, लुगाई ने बारे निकाल करतो। जर बा माँ बिन घणो ही समझाती के बेटा आ कठे जा, या तो अठे ही रही। जर कियो आ अठे रही जर मैं निकल जाऊं। जर एक दिन काई हो, वो जियां रोटी जीमबा बैठ्यो और बा माँ कियो बी बहू ने के बेटा थोड़ी देर बारे जा परी और रोटी जीम जर पाछी लियाऊं तने घर में। यान खासा दिन तो बिन बारे निकालता और पाछी लेता। एक दिन बा परेशान हुई, परेशान हुई जको बठू निकल गई, जार एक पीपली के नीचे बैठ गई। जको पीपली के नीचे बैठी जको आंधी आई जोरदार, जको बठे तो पत्ता ही पत्ता बिखेर दिया और मौसम डरावनो कर दियो। जर बा बठू निकल गई, बठू निकली जको आगे जाता जाता एक कुओ हो, कुआ के मायने कूद गई। परेशान होयोड़ी थाक्योड़ी तो ही, बीके मायने कूद गई। कूदी जिसे राजो आयो शिकार कर, शिकार कर आयो जको बी कुआ में पानी पीतो, वो जियां ही डोली पसारी, बा मायने डोली ने पकड़ बैठ गई। जर राजो कियो, भाई कुण है मायने, बारे आ जाओ, लुगाई है तो धर्म बेन बनाऊं और आदमी है तो धर्म भाई बनाऊं। जर बा बारे आयगी, बारे आई जर बिन पूछ्यो, भाई तू कुण है? जर कियो, मैं तो एक ब्राह्मण के बेटा की बहू हूँ, मारो धणी मारो अपमान कर दियो, जको मैं तो बारे निकल गई। कियो, आज हुई तू मारी धर्म बेन है, घरे चाल। जर वो राजो बिन घरे लेगो, घरे लेगो जर रानी सामने ही खड़ी, कियो के थे कुण ने लेर आया हो, थाके घरे लुगाई हुता ही थे ओरू लुगाई ले आया। जर कियो के नी, आ मारी लुगाई कोनी। राजो समझायो रानी ने, आ धर्म बेन है, इनी को धणी अपमान कर घरू बारे काढ़ दी जको आई है, आ कुआ में पड़ गई जो मैं कुआ मूं काढ़ ल्यायो हूँ। जको इन तने सही हूँ राखणी है। जर बे दोनों नणद भोजायां सही हूँ रहती, आराम हूँ रहती, अर बा भक्ति भाव पूजा पाठ खूब करती। जर सगळा कहता के कत्ती बढ़िया धर्म बेन आई है, दिन भर पूजा पाठ करती रहवे। जर एक दिन वा बैठी जको दशा माता आई, दशा माता आई जर कियो के मैं तो कहानी सुनूं दशा माता की, डोरो लेऊं। बी रानी ने कियो थे ही ले ल्यो। जर रानी कियो नी, मैं तो लेऊं कोनी, थे ही लेवो, मारे तो काई चीज की कमी कोनी। जर वा बा डोरो ले ली और कहानी सुन ली। जर बी बुद्धि हुगी धणी की ठीक। जर सपना में गिवी दशा माता, जार कियो के थारी लुगाई ने लेर आ, आज अत्ता दिन या तू भूल गो। जर बो आयो सुबह उठ्यो, सुबह उठ्यो जर माँ ने कियो के माँ मैं तो मारी लुगाई ने लेर आऊं। जर कियो बेटा अत्ता दिन हुगा, अब कठे लुगाई ला दी। कियो जाऊं मैं पणघट पर जार बैठ जाऊं, जो बठे पूरा गांव की लुगाइयां आए पानी ने, जर पत्तो लाग जाए। जर वो पणघट पर जार बैठ गो। जर दिन भर बठे बैठो रियो, लुगाइयां पानी ने आती और बातां करती के राजा के तो अत्ती बढ़िया धर्म बेन आई है, जको दिन भर पूजा पाठ करे और अत्ती चोखी है। जर वा वो सुन लियो, सुनर घरे आयो, घरे आर माँ ने कियो, माँ, राजा घरे धर्म बेन बण्योड़ी एक लुगाई रेवे, जो सगळा केवे अत्ती बढ़िया है, पूजा पाठ करती रेवे और घणी भक्ति करे। जर कियो लिया बेटा। जर कियो माँ, पहली तो पत्तो करनू पड़ी, बा ही एक दूजी है। जर वा दूसरे दिन वो जोगी को रूप धारण कर्यो और गियो राजा घरे भिक्षा मांगी। भिक्षा मांगी जको बाई I भिक्षा लेर बीकी लुगाई। जर वो भिक्षा लेर घरे आयगो, दोनों जणा की नजर मिली जर बा रानी ने पिछाण लियो राजो। रानी तो पिछाण कोनी सकी, बा ब्राह्मण के बेटा की बहू तो पिछाणी कोनी, वो जोगी का भेष में हो और वो ब्राह्मण को बेटो पिछाण लियो। जर वा घरे आयो, घरे आर कियो माँ ने के माँ, हाँ बाई है, वा मने भिक्षा घाली है, वा धर्म बेन बण रेवे राजा की। जर वा बो गियो दूसरे दिन, जार राजा हूँ मिल्यो के थाने आ कठे मिली, कठे ही, थे इने कियां लेर आया? जर राजो कियो के आ तो एक बेरा में पड़्योड़ी ही, जो मैं पानी काढूं जो आ डोली पकड़ बैठ गई। जर मैं इने कियो तने बारे आओ धर्म बेन बनाऊं। जर आ बारे आयगी, बारे आई जर मैं इने धर्म बेन बणार मारे घर में राखूं। जर कियो के मैं तो इको धणी हूँ, इने लेर जाऊं। जर बिन बुलाई धर्म बेन ने, कियो के तू पिछाण कुण है? जर कियो हाँ, मारे पति है के। जर कियो तने लेबा ने आया है। जर वा बा भीर हुगी, भीर हुई जर राजो कियो के मारी तो बेन है धर्म की, जो मैं तो इने धूमधाम हूँ विदा करूँ। जर बिने घणो ही धन दियो और हाथी, रथ और घोड़ा और पालकियां और कई देर बाने विदा कर्या। जर बा माँ बठे माँ कन गिया, जर माँ ही ढोल नंगाड़ा बजार बेटा बहू ने घर में लिया, जर बे आराम हूँ सुख शांति हूँ रेबा लागा। अठीने राणी के राजा के फोड़ा पड़बा लागा। राणी दशा माता की डोरो लियो कोनी, अपमान हुगो। जर बांके तो खाबा का ही फोड़ा पड़बा लागा। जर राजो कियो, अठे तो आपां भीख ही कोनी मांग सकां, आपां चालां बारे कठे कमाबा ने। जर बे दोनों जणा रात की टाइम में निकलगा। निकलिया जको बी धर्म बेन के घरे गिया। जर धर्म बेन घणी राजी हुई के म्हारा भाई भोजाई आया है, आंकी काई दशा होगी यान की। जर बा आराम हूँ बान राखती बठे। जर बा राणी ही जकी तो कुम्हार के घरे नौकरी करती, कुम्हार के घरे रहती और राजो बीके घरे रहतो, दोनों नौकरी करता। जर बा धर्म बेन ही जकी बाने भोजन कराती, रोज भोजन बनाती, एक थाल तो राणी के भेजती रे, एक थाल राजा ने जिमाती। जर राजो जीमबा बैठतो और कोयला बन जाता, जर वो बठे जमीन में गाड़ देतो। और राणी जीमबा बैठती बीके कोयला बन जाता, जर बठे एक मटको जो बीके मायने घाल देती। यान करता करता खासा दिन हुगा, खासा दिन हुगा। जर एक दिन दशा माता आई, दशा माता का बरत आया होली बाद में। जर सगली लुगायां कहानी सुनती, डोरा लेती। जर बा ही कियो के म्हारे एक डोरो ल्याओ, मैं ही कहानी सुनूं, डोरो लेऊं। जर बा ही 10 दिन कहानी सुनी, डोरो लियो। जर बांग दशा माता घरे आई, जको बेन जियां ही दशा माता आला बरत आला दिन थाल परोसर भेज्यो, जको बीके सातू पकवान और मिठाइयां बनगी भांत भांत की। जर राणी जीम ली और राजा के सगला तरह का पकवान बनगा और बढ़िया बढ़िया खाणो बनगो, मिठाइयां बनगी। जर राजो जीम लियो। जर राजो गियो राणी कने, कियो के आज तो मैं बहुत ही बढ़िया खाणो जीम्यो हूँ, अत्ता दिन तो म्हारे खाणो आवो जिका कोयला बन जाता, जो आज मैं बढ़िया जीम्यो हूँ। जर राणी कियो, बा आपणी दशा घरे आयगी, आज मैं ही खाणो जीम्यो, जको म्हारे तरह तरह की मिठाइयां और बढ़िया बढ़िया पकवान बनगा, जको मैं ही आराम हूँ जीम ली। कियो देखो अत्ता दिन या म्हारे थाल आवो, जका का कोयला बना जो देखो मटको भरीजगो, अभी मटका के मायने हीरा पन्ना जगमगा करे, देख लियो। जर देखियो तो हाँ ही मटका के मायने हीरा पन्ना जगमग करा। फिर जर कियो आपणे भगवान की दया हूँ दशा घरे आयगी, अब आपां घरे चालां। जर कियो हाँ, जर दोनों जणा घरे रवाना हुया। जर बो हीरा पन्ना को मटको कुम्हार ने देर विदा होगा। बेन के घरे गया, धर्म बेन के घरे जार बे हीरा पन्ना देख्या, खाडा खोदर बे चक्कर बनगा सोना का। जर बे सोना का चक्कर बेन ने दे दिया, बेन ने देर रवाना होगा। बठू दोनों जणा रवाना हुया, जको गांव में खबर कर दी के राजो राणी आवे जको बान धूमधाम हूँ घर में लेवो। जर ढोल नगाड़ा हूँ राजा ने राणी ने घर में लिया, घर में लिया जर बे गांव का मंत्रियां ने बुलाया, बुलार कियो दशा माता का व्रत कराओ और कहानी सुनाओ, डोरा लेवो। म्हांकी दशा फिरी जको ऊंधा सूंधा होगा, और अब दशा फिरी है जको ठाट बाट होगा। थे ही सगला जणा कहानी कथा करो जको सबकी दशा घरे रेवे। हे भगवान, बी दशा माता रानी ने दुबारे टूटी जियान म्हाने टूटजो। खोटी की खरी, अधूरी की पूरी। राम राम सा।